खैरागढ़ के दिवंगत विधायक स्वर्गीय देवव्रत सिंह के तेरहवीं कार्यक्रम म मध्य प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री दिग्विजय सिंह अउ छत्तीसगढ़ के दिग्गज नेता मन पहुंच के श्रद्धांजलि अर्पित करिस। खैरागढ़ के कमल विलास पैलेस म मध्य प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री दिग्विजय सिंह, मंत्री रविंद्र चौबे, अमरजीत भगत, मोहम्मद अकबर, जनता कांग्रेस के विधायक डॉक्टर रेणु जोगी, अमित जोगी के अलावा कई नामी चेहरा मन खैरागढ़ विधायक ला श्रद्धांजलि दिहिस। ए दौरान जम्मो नेता मन दिवंगत विधायक राजा देवव्रत सिंह के परिवार के सदस्य मन ला मिल के ढांढस बढ़ाइस, जेकर बाद पूर्व मुख्यमंत्री दिग्विजय सिंह मीडिया ला बताइस के दिवंगत विधायक देवव्रत सिंह से पारिवारिक संबंध के जिक्र करत हुए कहिस, हमर बर व्यक्तिगत क्षति होए हे, जेन ला भर पाना काफी मुश्किल हे। का दुख है कि खैरागढ़ के पूर्व महाराजा माननीय देवव्रत सिंह जी का दुखद देहांत हुआ। हमारा इनका न केवल राजनीतिक रिश्ता था, लेकिन पारिवारिक रिश्ता भी था। मेरे छोटे भाई साहब लक्ष्मण सिंह जी का विवाह इसी परिवार में हुआ था और देवव्रत, उनकी माता जी लक्ष्मी देवी जी, महारानी साहबा, इन सब से हम लोग के निकट के संबंध थे। कभी उम्मीद भी नहीं कर सकते थे कि देवव्रत इतना जल्दी चले जाएंगे। वे बेहद एक मृदुभाषी, सहनशील और अच्छे व्यक्तित्व के धनी थे। उनके जाने से हम सब लोगों को बेहद दुख हुआ है और एक अपूरणीय क्षति हुई है।